के धनुष प्रतिपालिले हो एके जगीरो के धनुष प्रतिपालिले हो एके जगीरो के सुबीर भयो कहाँवा ए तोड़ धनुष बाण राजा जनक प्रतिपालिले हो जगीरो पे परशुराम राम ऐसन वीर अयोध्या में हो ए तोड़ धनुष बाण चिट्ठियात लिखेली शीतली बेटी हो दिहली पिताजी के हाथ चिट्ठियात लिखेली शीतली बेटी हो दिहली पिताजी के हाथ चिट्ठियात बचिले पिताजी न हो भैनी घोड़ाय सवार चिट्ठियात बचिले पिताजी न हो भैनी घोड़ाय सवार जाई के उतरी अयोध्या में हो राजा दशरथ दुआर रउरात हैं भाग्यशाली राजा रउरा बेटा जनमाय रउरात हैं भाग्यशाली राजा रउरा बेटा